लींबू ल धरे हस ना रे? हाँ भाई, धरे। हाँ, चल, चल, चल। प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। बाबा, तैं लींबू मंगाए रहेस, तेला लाए हँव, दे रे। ये ले बाबा। बाबा, अइसे दवाई बना दे कि वो सारा एक्के बार में पट ले मर जाए। ये ले धर। बहुत पावरफुल बना के दे हँव बेटा, अगर एक छोटे से भी गलती हुई तो तुम दोनों झन के जान जा सकथे। नहीं होय बाबा, नहीं होय। जइसे बताए हँव वइसे काम करबे। हाँ, हाँ बाबा, हाँ, चल, चल रे, चल। बे, जल्दी आ रे, जल्दी आ, जल्दी आ। हाँ, हाँ। आज तो ये सारा भकला नहीं बाचा, माँ कसम पट ले मरही आज। जल्दी कर ना बे। अरे करत तो हँव यार। अबे, अबे, कोन आवत हे, चल रे, भाग, भाग, भाग। अब नहीं बाचा सारा। जा भांची, पानी लाबे। सरबत पानी लाबे भांची। हाँ ममा। ए ममा। दे भांची, दे। धर, धर, धर। ओ का काम में गे रहे सो होगे ममा? चल, जाके देखबो का? चल, चल, जल्दी। चल। ममा, आथे ममा। अबे माँ कसम, लींबू गायब होगे। अब तो भकला साला नहीं बचे भाई, माँ कसम यार। अरे देख, अब सारा पट ले मरही, मोर संग बिकट लागत रहिस ना, अब देखबे अब। अरे दे मेर तो रखे रहेन भांची, बइगा दे रहिस ते लींबू ला, सारा अपन घर लेगे, अब नहीं बाचा हो, देखबे ना। मैं तो इही मेर के लींबू ला घोर के तुमन ला सरबत पानी पियाओं ममा। दूसरा लींबू नहीं मिलिस भांची? मोला का पता रे, अब बोल पड़े नहीं, थोड़ा भी नहीं। गजगजा निकलत मनीष भाई। दादा। बाप रे।